तहरा संगे खिंचावल फोटो फाड़ देब जहिया हई बारात तो डोली में गोली मार देब जहिया हई बारात तो डोली में गोली मार देब। नमस्ते प्रणाम, हम सब छोट भाई बनी अनुज ईरान तक कैसे मजे रहो सब। उम्मीद करता नहीं भाई सबको बढ़िया और फिर मस्त हो कि अपना लाइफ में बढ़िया रहे मस्त रहे भाई। तो चल जा आज की वीडियो में स्वागत बा और जे भाई चैनल बनाया हुई AP9 भोजपुरी पर जाके सब्सक्राइब कर ली यूट्यूब पर, ठीक बा। तो आज के वीडियो में सबके दिल से स्वागत है भाई हमार। और जे वीडियो देख रहा बा एकदम सुर सम तक देखी जा, बहुत मजा वाला वीडियो में, बहुत मजा। और बात कर रहे बानी अपना सरकार के बारे में, ठीक बा। हम तो सरकार मानना अपन भैया के, ठीक बा। सरकार के बारे में बात कर रहे बानी, ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के सरकार मानना, ठीक बा। केहू कुछ मानो उससे मतलब नहीं हमारा, कि अपन भैया का अपन सरकार मानना, अपन गुरु मानना, ठीक बा। तो आज बात कर रहे बानी फिर से हम अपन सरकार के बारे में। भैया टहाल का गाना लेके आवत हो हमनी के बीचा में, ठीक बा। बहुत जल्दी आ रहल बा। अब का हुई रे भाई हमार ये बतावे खातिर आइल बनी कि अपन सरकार के गाना कब आ रहल बा, ठीक बा। बहुत अच्छा सॉन्ग बा, आ रहल बा। 5-6 साल पहले आई रहे डोली में गोली मार दे, सरकार के गाना अपना रहे, ठीक बा। और फिर आ गई 1 साल बाद, ठीक बा, डोली में गोली मार दे फिरी। अब कौन गाना आई भाई हमार, पोस्टर देख लीजिए पहले अपन सरकार के, ठीक बा। मतलब इतना बॉडी वॉडी बनैले बन बुझाता कि बवाले करती हन सरकार, ठीक बा। तो सरकार कैसे सपोर्ट कर रही है अपना भैया के, ठीक बा भाई। खेसारी भैया के इतना सपोर्ट कर जाके रोज गाना लेके आवत रस बीचा में हमनी के रोज। 2-3 दिन बचल बा, होली बीत जाई, ठीक बा। फिर हल्का भोजपुरी इंडस्ट्री में बची अपन सरकार मची, ठीक बा। गाना आ रहल बा सैड सॉन्ग अपन सरकार के, ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के, ठीक बा। तो ऐसे सपोर्ट कर रही जा, प्यार से बात भरपूर देते रही जा अपन खेसारी भैया के। बहुत जल्दी आवता हमनी के बीचा में। 25 तारीख होली बीते वाला बा, ठीक बा। और 26 या 27 तारीख के भैया गाना आज बहुत जल्दी, मतलब इतना जल्दी आई, बहुत अच्छा गाना, मतलब इतना अच्छा बा। पोस्टर देखला के बाद हमारे पता चल गया भाई हमार की कैसा गाना बा, ठीक बा। तो देख लीजिए कौन गाना आ रहल बा अपन भैया के, मतलब अपन सरकार के। देख लीजिए कौन गाना आ रहल बा, डोली में 3 गोली मार दे। मतलब अब का देख लीजिए, डोली में 3 गोली मार दे। 3 गो का मार दिया, 6 गो की गाली साफ खलास, ठीक बा। बात तो सही है। खलास कर देनी भैया, एकदम मरनी तो पूरा बढ़िया से मार देनी, खत्म हो जाता, ठीक बा। डोली में 3 गोली मार दे गाना देखा दीजिए, पोस्टर आ रहा बहुत जल्दी हम के बीचा में, ठीक बा। तो गाना आवे के चाहिए कि ना आवे के चाहिए हमारा कमेंट करके सबके बताई भाई हमार गाना के सुनी, ठीक बा। डोली में 3 गोली मार दे, मतलब बहुत अच्छा बा। पोस्टर देखा के बाद बुझेला सैड सॉन्ग बा, ठीक बा। हाँ पहला शायद हुए 2024 के सैड सॉन्ग भैया के। तो बहुत जल्दी आई हमके बीचा में, ऐसे प्यारे से भरपूर देते रहे अपना भैया के। और इहो चैनल के सपोर्ट कर रहे जाके रोज वीडियो बना के लेके आवत रही तो सब बीचा में। बाकी चलता नहीं भाई, मिला फिर अगला वीडियो में और लेके कुछ अलग अंदाज में चलता नहीं भाई। जय भोजपुरिया समाज।